नमस्कार, जय जोहार संगी हो। तो आज हमन हा फाइनली 8 दिन बर जावत हन पिकनिक मनाए बर। तो आप मन ला भी हमन दिखा सकथन, आज दिखाबो संगी हो कि हमन कहाँ पिकनिक मनाए बर जावत हवन। और आप मन हा वीडियो में लगातार बने रहू। तो आइए आगे बढ़थन वीडियो में। संगी हो, देखो हमर पिकनिक के सब तैयारी हो गया हवे। एमे सब टीन अउ बटकी थारी वारी मन सब जोरा गे हवे। एदे हमर वीडियो बनाथन तेकर सब सेटअप मन धर डारे हन एदे। संगी हो, आप मन सपोर्ट करहू तो जरूर से जरूर हमर वीडियो जितना झन देखहू संगी हो, जरूर से जरूर सपोर्ट करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू अपन संगी मन करा, ताकि जल्दी जल्दी हमर चैनल ग्रो हो सके संगवारी हो। तो हमन पहुंच गए हन ग्राम सम्मार और हमर एक दोस्त हमर मन से शामिल होने वाला है पिकनिक में। तो देखो, एकर नाम है रूप सिंह भाई जी हरे, जे मोर बहुत ही बेस्ट फ्रेंड है, बचपन के संगवारी हरे। और ये चैनल में हमर संगी संगवारी है। तो अभी हमर गांव से तकरीबन 8 किलोमीटर दूर आगे आ गए, 8 किलोमीटर आगे आ गए ना। और कितना दूर जाए अभी? अभी 8 किलोमीटर और जाना है। 8 किलोमीटर और जाना है। तो अभी जगह के बारे में नहीं बताना मन पहले से, तो वीडियो में आगे बने रहो संगी हो। तो संगी हो, हमन आखिरकार पहुंचने वाले हन वो जगह जहाँ पे पिकनिक में जाथन। और देखो जगह लोकेशन दिखाथन, अब थोड़ा दूर अउ जाना हवे। तो एदे चुमड़ी ले सब पानी भर के डब्बा मन ला निकालत हवन एदे। अउ एती सामने में खेत में बोर हवे, तो पानी बर जाथन, काबर हमन ह बांधा के पानी से पानी नहीं ले सकन, काबर ओमे थोड़ा बहुत गंदगी रथे, वो पानी नहीं पीना चाहिए। पानी दिखिस? कतका धुरिया में? धर दो डब्बा ला। देखो संगी हो, कांटा खूंटी है, रद्दा मन कैसे कांटा खूंटी में घेरा है। ये दे, वो प्रधान बुआ हवे, पानी दिखाथन। हमला नहीं दिखत, तोला काला दिखत? ओ दे। वो देखो संगी हो, पानी हल्का हल्का दिखत है मेड़ के ऊपर। पानी करा लेथन, साफ पानी। ओ दे दोस्त ह जात हे पानी लाने बर, संगवारी ह। पानी भरा गे हमर ओदे डब्बा में संगी हो, अउ संगवारी ह लानत होथे पानी ला। देखो, पानी के डब्बा जोर लगाते हुए, बहुत बढ़िया। संगी हो, देखो हमर बांधा के पार आगे हवन, अउ जात हन डोंगरी के पास, अउ डोंगरी मा हमन आज पिकनिक मनाबो। रद्दा देखो कैसे उबड़ खाबड़ हावे, गाड़ी ला धीरे धीरे चलात हे हमर चलैया ह। अउ आप मन देख सकत हो, अगर छत्तीसगढ़ के महासमुंद जिला बागबाहरा के तीर के हो तो समझ जाओ कौन सा डोंगरी हरे ह। एती ले, एती ले। गाड़ी कहाँ है? तो दोस्तों, हमन पहुंच गए हवन, देखो, जहाँ पिकनिक स्पॉट में पिकनिक मनाए आत हवन। बहुत ही जंगल झाड़ी हवे और ये जगह हरे लमकेनी, एकर नाम हवे लमकेनी बांध। अब बांध ओदे दिखत हे दूर से, ये दे। ओ आए हवन, हमन ह पिकनिक मनाए बर लमकेनी। अउ बाकी दोस्त मन अभी आए नहीं हे, दोस्त मन आही त ओकर से पहचान कराबो आप मन ला। पिकनिक के खाना बने के तैयारी हो गए हे संगी हो। देखो आगी बरत हे और सब्जी बनने वाला है। का सब्जी है जी? ओमन नहीं बतान कहात हे तो मैं बता देत हूँ, कुकरी चुरत हे संगी हो। काबर ठगो तुहर मन से। और देखो अभी जंगल के वातावरण आप मन दिखात हूँ। ये दे संगी मन ह टमाटर पताल मन ल धोए वोए बर लगे हवे। ये दे थोड़ा गलती करहूँ, छत्तीसगढ़ी भी हो जाथे, हिंदी भी हो जाथे थोड़ा बहुत। त देखो संगी हो, जंगल कितना घनघोर हे। भूल के भी अकेला आए के कोशिश मत करहू एती। यहाँ बोलथे भालू के बहुत ज़्यादा तादाद हे, भालू बहुत ज़्यादा रथे डोंगरी मा, ऊपर तो नहीं चढ़ सकन। देखो पत्थर पत्थर से पूरा भरे हवे, कितना अच्छा दिखत हवे। देखो संगी हो, पूरा जंगल हे जंगल। पेड़ के छाँव के वजह से वीडियो अच्छा नहीं आत होही संगी हो, तो मैं ध्यान मत दूहू। ये पूरा गड्ढा हवे, ये मन ह पूरा गड्ढा है। देखो, बहुत ही अच्छा लगत हवे यहाँ आए हन तो बहुत दिन बाद, और एक साल बाद पूरा आए हन फिर 2023 के नया साल के पिकनिक मनाए बर यहाँ आए हन संगी हो। आप मन ला अगर अच्छा लगही तो आप मन भी वीडियो ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो और जरूर जरूर यहाँ आ सकते हो आप मन पिकनिक स्पॉट की तरह पिकनिक मनाए बर। देखो संगी हो, प्याज कट गए हे। बहुत ज़्यादा वाइट वाइट आथे का वीडियो? कोई बात नहीं। अरे चिकन ला उसना मढ़ाए रहिसे मन, तो थोड़ा भूंज के निकालत हे। डबका रांधथे बोलथे एला। नहीं, डबका नहीं रांधत हे, निकालत हे चिकन ला संगी हो। हाँ, ब्लैक एंड व्हाइट दिखत हे ना? बाकी पूरी तरह से तब तुमन ला दिखाबे वीडियो आगे ला संगी हो। तब तक के लिए आगे वीडियो बने रहू। मसाला डाले के तैयारी। चुच्चुर हो जाही। बस, बस, बस। हाँ, लाल लाल दिखे चालू। हल्दी पाउडर। सब पान में लटक। नून। आगे थोड़ा कम कर। एला कहे जाथे नमक। तीन तीन झन रांधे भिड़े, देखो। आगी बारो जी, बने बरत हे आगी ह। तेला हेर तो। जीरा मसाला। एला निकाल, एला निकाल। लइका ओ समय रहिस। ठीक है। बहुत बढ़िया। चलो, नहीं धरबे तो आगे बने वाला का जाही, तो हो गया। चूल्हा में बना हे, देखो, गैस वैस नहीं लाने हन। उसका बजट नहीं। बजट बहुत बढ़िया। सेंट आत हे यार अब। लकड़ी लाने जात हन, लकड़ी कमी हो गए हे। घर दहन बनेच गारी दे दिस होही का? बहुत ही धूप लागत हे संगी हो। देखो, अब हमर पिकनिक ह लास्ट हो गए, खाना वाना खा के आ गए हमन। अब बांधा तीर में, पानी के तीर में ये दे खड़े हवन। और संगवारी मन देखो, कैसे मस्त पानी के नीर के मस्त मजा लेत हवे। और पानी कैसे मस्त स्वच्छ हे, तो करिया करिया दिखत हवे। देखो संगी हो, पटकी पटकी में सब परे हवे, ये धोए बर तैयारी में लगे हवे। कैसे मस्त देखत हे, तो बहुत ही मस्त दिखत हे। हमन गे रहेन, वो जो दूर में डोंगरी दिखत हे, वहाँ गे रहेन पिकनिक में। अउ आ गए हन दोस्तों, तो वीडियो ल यहाँ तक लास्ट करथन संगवारी हो। तो वीडियो अगर आप मन ला अच्छा लगी तो वीडियो ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। धन्यवाद।